अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूं शाकिर सोलंकी। व्यूअर्स, पीटीआई के अंदर इख्तलाफात के हवाले से अपडेट करता चलूं कि उमर अयूब के बाद यानी पीटीआई के मरकज़ी सेक्रेटरी जनरल के बाद एक और इस्तीफ़ा आ गया है। उमर अयूब ने भी इस्तीफ़ा दे दिया है, बल्कि उनसे लिया गया है बकौल उमर अयूब के वो मसरूफियात की वजह से उन्होंने इस्तीफ़ा दिया है। पार्टी का सेक्रेटरी जनरल का ओहदा कौन छोड़ता है भाई। तो बहरहाल उन्होंने इस्तीफ़ा दिया है। उसके बाद एक और इस्तीफ़ा भी आ गया है पीटीआई का। पीटीआई के 5-6 बंदे जो आपस में हैं, केपीके के पंजाब के, वो आपस में गुत्तम गुत्ता हैं, एक दूसरे के ख़िलाफ़ बयान दागे जा रहे हैं और ग्रुप बंदी जो है ये क्लियर हो चुकी है। शिबली फराज जो अपोजिशन लीडर हैं सेनेट में, उनके इस्तीफ़े का भी मुतालबा किया जा रहा है कि वो भी इस्तीफ़ा दे दें, और वो कुछ और कहानियाँ कर रहे हैं। फवाद चौधरी कुछ और कहानी कर रहे हैं। शेर अफजल मरवत कुछ और बातें कर रहे हैं। जुनेद अकबर जिन्होंने इस्तीफ़ा दिया है अभी कोर कमेटी के मेंबरशिप से, कोर कमेटी से इस्तीफ़ा दिया है, वो कुछ और कहानियाँ कर रही हैं। तो एक दूसरे पर इल्ज़ाम तराशी की जा रही है। जुनेद अकबर ने क्या कहा है, फवाद चौधरी ने क्या कहा है, शेर अफजल मरवत ने क्या कहा है, और शिबली फराज क्या कह रहे हैं। इस पर इनके जो बयानात हैं, मैं बयानात आज इनके एक दूसरे के हवाले से आपको शेयर कर देता हूं। ये खबर यह है कि पीटीआई के जो मेंबर असेंबली हैं जुनेद अकबर, इन्होंने कोर कमेटी से इस्तीफ़ा दे दिया है। और जुनेद अकबर साहब जो हैं उन्होंने क़यादत के हवाले से खुलकर वो सामने आ गए हैं। जुनेद अकबर ने कहा है कि जी पीटीआई मेरा घर है, न मैं किसी ग्रुप का हिस्सा हूँ न हूँगा। इमरान खान पर मेरी जान भी कुर्बान, लेकिन मैं पीटीआई के कारकुनान को ख़बरदार करना चाहता हूँ। इन्होंने कहा कि जी मखसूस लोग खान साहब से मिलने जाते हैं, लेकिन हमें मिलने नहीं दिया जाता। अच्छा जी, इन लोगों के एक दूसरे के साथ मफादात जुड़े हुए हैं। जुनेद अकबर का कहना था कि जी हमें सिर्फ यही बताया जाता है कि मौजूदा पार्टी पॉलिसी खान साहब की है। बदकिस्मती यही है कि सारे फैसलों की बेनिफिशरी जो हैं वो यही लोग हैं, और इनके ख़ानदान और इनके दोस्त हैं बेनिफिशरी। इनमें अक्सरियत वो लोग हैं जिन्होंने 9 मई के बाद गुब्बारे तक भी नहीं उड़ाए। मैं कारकुनान की गालियों का हिस्सा नहीं बनना चाहता। कारकुनान जो गालियां दे रहे हैं, मैं उसका हिस्सा, जिनको दे रहे हैं मैं उनका हिस्सा नहीं बनना चाह रहा। फैसलों में मेरा कोई अख्तियार नहीं है और न इमरान खान तक मेरी रसाई है। मैं कोर कमेटी से इस्तीफ़ा देता हूँ। ये इस्तीफ़ा देते वक्त उन्होंने ये बातें की हैं। वर्कर्स के साथ मिलकर खान साहब और सूबे में जिन लोगों ने हमारे वर्कर्स के साथ ज़्यादती की है, उनसे एहतसाब के लिए तहरीक शुरू करेंगे। अच्छा जी, आगे फवाद चौधरी साहब जो हैं वो ये कहते हैं कि जी पीटीआई की मौजूदा लीडरशिप के होते हुए बानी चेयरमैन पीटीआई की जो रिहाई है उसका कोई इम्कान नहीं है। और फवाद चौधरी ने कहा है कि जी बुरा वक्त, कहते हैं कि बुरा वक्त ख़त्म हो गया है, तो हमने बोलना शुरू कर दिया है, ये लोग कह रहे हैं। लेकिन मुश्किल वक्त बानी चेयरमैन पीटीआई और हमारे लिए तो ख़त्म नहीं हुआ। फवाद चौधरी मजीद कहते हैं कि जी यास्मीन राशिद जेल में है, एजाज चौधरी जेल में है, और उन पर अभी भी मुश्किल वक्त है, उन पर ख़त्म नहीं हुआ, मेरे पे ख़त्म नहीं हुआ, और इमरान खान पर ख़त्म नहीं हुआ। और बाज़ लोग जो हैं पेशावर से चलते हैं और लाहौर में जलसा करके वापस चले जाते हैं। अच्छा जी, शेर अफजल मरवत साहब क्या कह रहे हैं। शेर अफजल मरवत कहते हैं कि जी उमर अयूब के पार्टी के सेक्रेटरी जनरल का ओहदा छोड़ने का खैर मकदम करते हैं, और शिबली फराज से भी इस्तीफ़े का मुतालबा करता हूँ। ये शेर अफजल मरवत साहब कह रहे हैं कि अच्छा हुआ कि उमर अयूब ने इस्तीफ़ा दे दिया पार्टी के सेक्रेटरी जनरल के ओहदे से, और अब शिबली फराज को भी इस्तीफ़ा देना चाहिए। उमर अयूब के इस्तीफ़े के ऐलान के बाद अपने एक बयान में शेर अफजल मरवत ने कहा है कि जी पार्टी के अहम ओहदों पर चंद
اہم عہدوں پر فائز چند دیگر افراد کو بھی ان کی پیروی کرنی چاہیے اور شبلی فراز کے استعفے سے ہی پارٹی قبضہ مافیا کے چنگل سے آزاد ہوگی۔ شیر افضل مروت نے کہا کہ جی شبلی فراز کو بتایا گیا تو وعدہ کرتا ہوں، اب شبلی فراز کو ہٹایا گیا تو وعدہ کرتا ہوں کہ پارٹی وقت کی ضرورت کے مطابق اٹھے گی اور پارٹی کارکن جو ہیں مجھے میدان میں چاہتے ہیں تو میرے مطالبے کے حق میں آواز بلند کریں۔ یعنی یہ خود کہہ رہے ہیں کہ اگر پارٹی کے جو کارکنان ہیں وہ اگر مجھے میدان میں دیکھنا چاہتے ہیں تو وہ میرے مطالبے کی حمایت کریں اور آواز بلند کریں میرے مطالبے کے حق میں۔ انہوں نے کہا کہ جی پارٹی قیادت پر تنقید کرتے ہوئے انہوں نے کہا کہ جی پارٹی ایک بھی کام پورا کرنے میں ناکام رہی ہے، بانی پی ٹی آئی جیل میں ہیں اور مینڈیٹ کی بازیابی ابھی دور ہے۔ اچھا جی، جو مینڈیٹ یہ کہتے ہیں کہ چوری ہوا ہے، ہمارا الیکشن میں ہمیں ہروایا گیا ہے اور مینڈیٹ چوری کیا گیا ہے، اس کی بات کر رہے ہیں۔ ہماری خواتین اور رہنما جیلوں میں بند ہیں۔ انہوں نے کہا کہ جی ہم عوام کو ایک عظیم تحریک کے لیے متحرک کرنے میں ناکام رہے ہیں اور بلے کے نشان اور مخصوص نشستوں سمیت کئی مثالیں ہیں جہاں پارٹی قیادت ناکام رہی ہے۔ شیر افضل مروت کا مزید کہنا تھا کہ جی پارٹی کی کور کمیٹی اور سیاسی کمیٹیاں فیورٹ پر مشتمل ہوتی ہیں اور پارٹی کے فیصلے میرٹ پر نہیں ہوتے۔ اچھا، شبلی فراز صاحب جو ہیں وہ کہتے ہیں کہ جی فواد چودھری کے لیے پارٹی میں واپسی کا دروازہ بند ہو گیا۔ عمران خان شکر ادا کر رہے ہیں کہ فواد چودھری کی پارٹی چھوڑ گئے اور ان میں سے فواد چودھری جیسے لوگوں سے جان چھوٹی۔ شبلی فراز جو اپوزیشن لیڈر ہیں سینٹ میں پی ٹی آئی کے، وہ کہتے ہیں کہ جی فواد چودھری کی پی ٹی آئی میں واپسی کا راستہ بند ہو چکا ہے۔ انہوں نے کہا کہ جی جو ان کے خلاف بیانات دیے ہیں شہریار آفریدی ہیں اور میڈم شاندانہ گلزار ہیں۔ اچھا، یہ کہتے ہیں کہ جی پی ٹی آئی میں گروپ بندی کی باتیں درست نہیں ہیں، سیاسی جماعتوں میں مختلف مزاج کے لوگ ہوتے ہیں۔ شاندانہ گلزار کے بیان پر کوئی تبصرہ نہیں کرنا چاہتا۔ شہریار آفریدی جذباتی ہیں لیکن پارٹی کا دیرینہ کارکن ہے۔ شہریار آفریدی کی پارٹی کے لیے بہت قربانیاں ہیں۔ شبلی فراز کا مزید کہنا تھا کہ سیکرٹری جنرل کا منصب پارٹی میں سب سے مشکل عہدہ ہوتا ہے۔ پارٹی سیکرٹری جنرل کے حوالے سے فیصلہ بانی چیئرمین پی ٹی آئی ہی کریں گے۔ اچھا جی، انہوں نے کہا جی بانی چیئرمین پی ٹی آئی کی رہائی کے لیے جو ممکن ہے وہ ہم کر رہے ہیں۔ ہمارے لیے دو ہی راستے ہیں، سڑکیں، عدالتیں یا پارلیمنٹ۔ فواد چودھری کے حوالے سے انہوں نے کہا کہ جی فواد چودھری کی پی ٹی آئی میں واپسی کا راستہ بند ہو چکا ہے۔ بانی پی ٹی آئی کا کہنا ہے کہ شکر ہے کہ فواد چودھری جیسے لوگ پارٹی چھوڑ گئے تھے، اور پنجاب کے حوالے سے باقی تنقید کی ہے۔ تو یہ شبلی فراز صاحب کہہ رہے ہیں کہ شکر ہے کہ عمران خان کہتے ہیں کہ شکر ہے فواد چودھری جیسے لوگ چلے گئے پارٹی چھوڑ کر، اور یہ دعویٰ بھی کر رہے ہیں کہ ان کا واپسی کا راستہ بند ہے۔ لیکن فواد چودھری سیاست بھی چھوڑ چکے ہیں اور پی ٹی آئی بھی چھوڑ چکے ہیں، اس کے باوجود وہ بیان داغ رہے ہیں ہمدردیاں حاصل کرنے کے لیے خان صاحب کی، ان کے حق میں ہم بیانات دے رہے ہیں اور پارٹی کے جو باقی رہنما ہیں ان کے خلاف دے رہے ہیں۔ تو یہ پی ٹی آئی کے اندر روز جس طرح اپوزیشن ہوتی ہے ایک دوسرے کی، اس طرح کی لڑائیاں چل رہی ہیں پی ٹی آئی کے اندر۔